स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। त आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह और शिल्पी राज के ओर से। आप लोग के बता दी कि समर सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया वीडियो गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा भतार संगे काका कैलू। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े समर सिंह जी और शिल्पी राज, और ई गाना के लिखले बाड़े आलोक यादव जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े ADR आनंद जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 22 सितंबर सुबह 6 बजे सारेगामा हम भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकेम। त आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।